समिधः सप्तजिह्वा सप्तऋषयः सप्तधाम प्रियाणि सप्तहोत्र सप्तधात्वा यजन्ति सप्तयोनिर्गुणस्व हृदयेन स्वाहा अग्नेः सप्तहोत्र इदं नमः पूर्णाहुतिमुद्राञ्जुहोति सर्वं वै पूर्णाहुतिः सर्वमेवाप्नोति अधो इदं वै पूर्णाहुतिः अस्यामेव प्रतिष्ठन्ति स्वाहा नमस्ते अस्तु भगवन् विश्वेश्वराय महादेवाय त्र्यंबकाय त्रिपुरान्धकाय त्रिकाग्निकालाय कालाग्निरुद्राय नीलकण्ठाय मृत्युञ्जयाय सर्वेश्वराय सदाशिवाय श्रीमन्महादेवाय नमः स्वाहा हिरण्यवर्णाय हिरण्यरूपाय हिरण्यपतये अम्बिकापतये उमापतये पशुपतये नमो नमः स्वाहा देवयज्ञेश्वर भगवान की जय। पुनरलंकृत्य अग्नये नमः शिवाय नमः उदासे नमः विष्णुवे नमः देवाय नमः सतीपाय नमः ईश्वराय नमः। आपको प्रयोग కొట్టేసి కొబ్బరి పొడి తీసుకొచ్చేయండి। నీళ్లు ఇందాక అక్కడ స్టీల్ కప్లో పెట్టినట్టున్నారు కదా, ఆ కప్లో పెట్టేసేయండి। ओम नारायण स्वाहा ओम नमः स्वाहा ओम नमः स्वाहा ओम नमः स्वाहा ब्रह्मणे स्वाहा।